नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट बी जरूर करने और खबर दे कन्नै जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने मुद्दे बी भेजो। अज्ज दे मुद्दे साढ़े कोल बहुत ज्यादा न, फोटो बी हैन, वीडियो बी हैन। पैह्ला मुद्दा जेह्ड़ा ऐ, एह् ऐ मोहन लाल होरें भेजे दा, पंचायत दन्ना जलारा, वार्ड नंबर 2, चौकी चौरा। ओह् आखा दे कि एह्दे कोला पैह्लें बरसात शुरू होई जा ते तलाऽ जेह्ड़े न परतियै भरोची जान ते डंगें दा कम्म जेह्ड़ा कराना बड़ा जरूरी ऐ। एह् मोहन लाल होर सना दे न कि एह् जेह्ड़े तलाऽ न, कोई 100 साल पराना तलाऽ इत्थै ग्रां च, एह्दा डंगा कोई निं ऐ, जेह्ड़े पराने डंगे हे ओह् टुट्टी गेदे न। ते इस करियै डंगे बनाना बड़ा जरूरी ऐ ताकि तलाऽ बी सुरक्षित रवै, ताकि पानी बरसाती बिच लावै ते किट्ठा होऐ ते ग्रां दे लोक उसी इस्तेमाल करी सकन। तुस दिक्खी सकदे ओ पिच्छे जगह बड़ी ज्यादा ऐ और काफी बड्डा तलाऽ ऐ एह्। और जेह्ड़े न्हाड़े साइड पर डंगे न, ओह् सारे टुट्टी गेदे न। ते इ'नें अपील कीती दी ऐ मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें कि ओह् थोह्ड़ा कोशिश करन ताकि इस तलाऽ दे जेह्ड़े डंगे न, ओह् दोबारा बज्झी जान, ताकि पानी बरसाती दे दिनें इत्थै रवै। ते सुन लैओ तुस, मोहन लाल होर अपनी बीती सना दे न कि एह् तलाऽ किन्ना जरूरी ऐ लोकें आस्तै। और वैसे इ'यां बी दिक्खेआ जा ते इसलै तलाऽ जेह्ड़े न, आस्ता आस्ता खत्म होंदे जा दे न। तलाएं गी सांभियै रखना बी बड़ा जरूरी ऐ। माता जी, मैं पंचायत दन्ना जलाले से बोल रहा हूँ। मेरा नाम मोहन लाल है। साधन का मोहल्ला छपरी, ये तालाब है, इसमें बहुत डंगे टूटे हुए हैं। भाई, दो डंगे लगे हे ते ओह् बी अधूरे रेही गे। ते जनाब अग्गें, मंत्री साहब अग्गें अर्ज ऐ भई साढ़ा एह् तलाऽ दी कोई मरम्मती कराई देन ते असें इत्थै पानी बड़ा साफ सुथरा होंदा हा, पर हून डंगे गै ढेही पे न ते इत्थै साफ सफाई केह् होनी ऐ? इन्ने बंदे लग्गे दे न, साफ सफाई कीती असें अज्ज। ते में मंत्री साहब अग्गें अर्ज करना भई साढ़ा एह् तलाऽ गी कोई ना कोई डंगे लान। ते में जनाब अग्गें अर्ज करना भई जेह्ड़े बंदे बी इत्थै कम्म लग्गे दे हे, ओह् बी तुस दिक्खी सकदे ओ, अस सवेरे दे लग्गे दे आं। ते मिगी पूरा यकीन ऐ भई अपने सतीश जी साढ़े कम्मै दी, एह्दी गौर करङन इस गल्लै दी, ते होर ठीक ठाक करियै एह् डंगे दिक्खी लैओ तुस, टुट्टे फुट्टे दे पेदे न, तलाऽ जेह्ड़ा खत्म होआ दा ऐ। अज्ज तो 100 साल पैह्लें एह् तलाऽ बने दा ऐ। ते जनाब, मेहरबानी करियै एह्दी कोई मरम्मती, एह् डंगे लवाई देन असेंगी, ते बड़ा बड़ी मेहरबानी, शुक्रिया। दूआ साढ़े कोल इक वीडियो होर ऐ, डीडीसी सुरेश शर्मा होरें इक घार मजूर रोड ऐ, इत्थै ब्लैक टापिंग दा कम्म शुरू कराया। 1 करोड़ 40 लक्ख रपेऽ दा कम्म ऐ। 2 दिन पैह्लें इ'नें न्हाड़ी इनागुरेशन कीती ऐ। कनेड़ी तू घार मजूर संदल ग्रां दे कोल, ब्लाक चौकी चौरा, एह् लोकें welcome कीता होंदा कि एह् रोड जेह्ड़ा बड़े चिरै दी लोकें दी डिमांड ही ब्लैक टापिंग होने दी, लेकिन उ'नें एह्दा कम्म शुरू करवाया। ओह्दे कन्नै गै केह् होआ कि पैह्लें इ'नें रिबन कट्टे दा, फिर मंत्री साहब बी गे, मंत्री साहब होरें बी नुहाड़ा रिबन कट्टेआ। ते हून ओह् पोस्टां वायरल होआ दियां न खौड़ विधान सभा च कि पैह्लें इक बारी उस्सै केह्ड़ी जगह दा रिबन जेह्ड़ा ऐ डीडीसी कट्टा दे न ते दूई बारी उत्थै मंत्री साहब आ दे न। मतलब कि इक्को कम्म पर दो जगह जेह्ड़े लोक श्रेय लैने दी कोशिश करा दे न। चलो, अपने अपने इलाके दा अपना कम्म ऐ। डीडीसी बीजेपी दे न ते जेह्ड़े मंत्री न ओह् इंडिपेंडेंट जित्ते दे न एमएलए, ते कम्म ते सांझा गै होंदा। ग्राएं पिंडें च कम्म होआ ते अगर दोए बंदे इनागुरेशन कीता ते अच्छी गल्ल ऐ, लेकिन एह् विवाद जेहा कुछ लोक बना दे न, पोस्टां पास्टां पा दे न, ते ओह् गल्ल बक्खरी ऐ। लेकिन एह् 1 करोड़ 40 लक्ख रपेऽ दा कम्म हा जेह्ड़ा लोकें आस्तै होआ ऐ। इसी चाहे कोई बी रिबन कट्टे, पैह्लें ओह् कट्टन जां बाद च कट्टन, ओह् इक सियासत दा बक्खरा इशू ऐ। लेकिन डेवलपमेंट गी अगर दिक्खेआ जा ते एह् बड़ा जरूरी ऐ एह्कड़ा रोड लोकें आस्तै, जिस रोड दा पर हून 1 करोड़ 40 लक्ख रपेऽ दी ब्लैक टापिंग होआ दी ऐ और काफी बड्डा रोड ऐ। एह् ब्लाक चौकी चौरा च पौंदा, कनेडू टू घार मजोर संडल दे कोल जाइयै। ते एह् इत्थै इनागुरेशन कीती ऐ और लोकें मंत्री साहब दा बी ते डीडी साहब दा बी thanks बी कीता कि एह् बड़ी जरूरी हा इस रोड गी बनाना ते ओह् त्यार होआ ऐ। भारत माता की जय। पंडित सुरेश शर्मा जी जिंदाबाद। पंडित सुरेश शर्मा जी जिंदाबाद। आज हमने ब्लॉक चौकी चौरा में प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के अंतर्गत ये हमारी रोड है चौकी चौरा टू घार मजूर, तो ये कनेडी से लेके लास्ट जो हमारा पड़ोड़ी है मजूर पंचायत का गांव, जहाँ तक रोड की हालत बहुत ही ख़राब थी। पिछले साल हमने पड़ोड़ी से लेके संडल तक इसका ब्लैक टॉपिंग का काम किया था, बट कनेडी से लेके पड़ोड़ी तक जो रोड थी वो रह गया था काम। तो ये पिछले साल इसकी मंजूरी जो है वो हुई थी रोड की, तो आज इसका हमने ब्लैक टॉपिंग का काम जो है वो स्टार्ट किया है। 1 करोड़ 40 लाख के करीब राशि इस पर खर्च की जाएगी और ये रोड के ब्लैक टॉपिंग का काम पूरा होने से ये हमारी जितनी भी मेरी ये तीन पंचायतें हैं, पंचायत कनेडी, घार और मजूर, यहाँ किसी भी प्रकार की आने जाने में कोई दिक्कत नहीं होगी, आराम से लोग आ जा सकेंगे। आज के शुभ अवसर पर मैं अपने सभी पंचायत कनेड़ी, गार और मजूर वासियों को हृदय से शुभकामना देता हूं। और आज के शुभ अवसर पर मेरे साथ हमारे भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता कैप्टन बी डी शर्मा साहब हैं, श्रीमान अशोक जी हैं हमारे मंडल अध्यक्ष, हमारे सरपंच मजूर श्रीमान मदन लाल जी हैं, सरपंच गार श्रीमान चुनी लाल जी हैं, हमारे बाबा काली जी हैं, पुरुषोत्तम जी हैं, राकेश जी हैं, मोहन जी हैं, मेरे जितने भी, विजय जी मेरे पंच हैं, मेरे जितने भी सारे बुजुर्ग नौजवान साथी, मैं सबको हृदय से शुभकामना देता हूँ। एह्दे कन्नै गै इक मुद्दा होर ऐ, एह् ग्रां कलाह पौंदा मोड़ा नाला। एह्दे च सानू एह् लैटर भेजे दा इ'नें, साबमा ब्लाक ऐ, बीडीओ साबमा गी लिखने आस्तै उ'नें इक लैटर ऐ जेह्ड़ा मंत्री सतीश शर्मा होरें गी दित्ते दा, उ'नें मार्क कीते दा 7/5/2025, मतलब पंजमें म्हीने दी 7 तरीक। मंत्री होरें ब्लाक साबमा दा जेह्ड़ा बीडीओ ऐ उसी लिखेआ कि इसी प्रायोरिटी पर दिक्खेआ जा, लेकिन अजें तोड़ी बीडीओ साहब शायद नेईं दिक्खा दे हैन। लेकिन एह्दे च ग्रां दे लोकें सानू लैटर भेजे दा ऐ। एह्दे च विजय कुमार ने, चूनी लाल होर ने, राम लाल होर ने, जाकी राम होर ने, बेला राम होर ने, सुरेंद्र कुमार होर ने, इ'नें भेजे दा कि एह् लैटर ऐ जेह्ड़ा मंत्री साहब गी उ'नें दित्ता ते मंत्री साहब ने आखेआ कि एह्दे पर प्रायोरिटी च कम्म कीता जा। ते साबमा ब्लाक जेह्ड़ा बीडीओ ने, बीडीओ उं'दे नांऽ पर लैटर उ'नें भेजे दा, लैटर तुस दिक्खी सकदे ओ। एह्दे च उ'नें लिखे दा ऐ कि साढ़े इत्थै इक ट्रैक्टर दा रोड लिंक चाहिदा, ताकि मेन रोड तोड़ी लोक जेह्ड़े न इस कनैक्टिविटी कन्नै जुड़ी जान, क्योंकि रोड कोई निं ऐ इस गड़े इलाके च। और मते सारे लोकें दी प्रॉब्लम होंदी ऐ कि ट्रैक्टर ट्राली लेइयै जाने आस्तै बी। ओह् चांह्दे न कि लिंक रोड कन्नै एह् जेह्ड़ा ग्रां ऐ, एह् जेह्ड़ा कलाह ग्रां ऐ, लोड़ा नाला दे कोल पौंदा, एह्दा कम से कम कनैक्टिविटी होई जा, मेन रोड कन्नै लिंक न्हाड़ा जुड़ी जा, ताकि लोकें दे जेह्ड़े कम्म रुके दे न, ते ओह् बी पूरे होई जान। ट्रैक्टर ट्राली चलाना बड़ा जरूरी ऐ इस इलाके च, क्योंकि कम्म शम्म लोकें दे, किसानें दे जेह्ड़े ज्यादा होंदे न, ते खेतरें च ट्रैक्टर पजाना बी बड़ा मुश्कल होई जंदा उद्धर। ओह्दे बाद च इक दीपक शर्मा होरें साढ़े कोल मुद्दा भेजे दा ऐ, खड़ाबल्ली पंचायत मल्ला च इक रोड ऐ, मल्ला तों डगेर तकर 10 किलोमीटर दा रोड ऐ। ओह् आखा दे कि बारिश दे दिनें पूरा रोड दे बिच पानी आई जंदा ते कट होई जन्ने अस बरसाती दे दिनें च। फिर असेंगी 70 किलोमीटर एक्स्ट्रा चलियै वाया सुंदरबनी फिर असें अपने ग्रां पुज्जने पौंदा। ते 15-16 ग्रां पौंदे न, जेह्ड़ा दीपक होर दस्सा दे न कि एह् पंचायत मल्ला पौंदी ऐ ते रोड जेह्ड़ा ऐ मल्ला तों डगेर तकर 10 किलोमीटर दा ऐ। अगर इस रोड गी बनाई दित्ता जा ते बरसात दे दिनें च लोकें गी थोह्ड़ा फायदा होई जंदा, इ'यां नेईं ते फिरियै सुंदरबनी बिच्चा इत्थै आने पौंदा। ओह्दे बाद पूरन चंद होर न, एक्स पंच, वार्ड नंबर 2, ग्रां बड़ोत, खौड़ विधान सभा च। ओह् आखदे कि 2 साल पैह्ले जल जीवन मिशन दे तैह्त इत्थै पाइपां बिछाइयां गेइयां, अजें तोड़ी कनैक्शन निं दित्ता, पानी कुसै दे घर निं आवा दा ते लोक पानी गी तरसा दे न। ते जेह्ड़ा ठेकेदार हा, जिन्न कम्म कीता हा, ओह् कम्म करियै, कोई जम्मू दा ठेकेदार दस्सा दे न, ओह् कम्म करियै चली गेदा ते कनैक्शन हैनी हैन दित्ते दे, ते पाइपां इ'यां गै पेदियां न ते पानी लोकें दा घर पुज्जा दा निं ऐ बी। ते जल जीवन मिशन जेह्ड़ा ऐ, ओह् केह्ड़े खाते च जा दा, कोई समझ निं आ दी। ते लोक बेचारे परेशान न। ओह् आखदे न कि इत्थूं दी सरकार, एडमिनिस्ट्रेशन, पीएचई डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् हरकत च आवे ते एह् पाइपें दे कन्नै कनैक्शन बी दित्ते जान, ताकि ग्रां च पानी पुज्जे। ओह्दे बाद बलविंदर शर्मा होरें इक मुद्दा भेजे दा ऐ, खड़ाबल्ली पंचायत नत्थल, ग्रां सोड़ा। एह् आखदे कप्पा गाला तों बट्टल तक्कर बीआरओ ने रोड अपने कब्जे च लेआ ते ओह्दी कटाई शुरू कीती ही 2010 च, ते मैक्सिमम लोकें दी जमीन जेह्ड़ी इस रोड च आई ही। लेकिन 2010 कोला लेइयै अजें तोड़ी 15 सालें च कुसै गी मुआवजे दा 1 रपेआ निं थ्होआ। सरकारी जमीन गी अगर तुस कब्जा करना चांह्दे ओ ते सरकार तुं'दे कोला छड़ाई लैग, लेकिन तुं'दी अपनी जमीन रोड च आई दी ऐ, ओह्दा मुआवजा लैने आस्तै लोक अजें तोड़ी बलगा दे न। ओह् दस्सा दे न कि कम से कम बी सैकड़े कनाल जमीन ऐ जेह्ड़ी रोड च आई दी ऐ बीआरओ दे कप्पा गाला तों बट्टल तक्कर, ते लोकें गी अजें मुआवजा निं मिले दा। ते ओह् चांह्दे न कि इस बक्खी बी सरकार थोह्ड़ी ध्यान देऐ ते मंत्री साहब बी देन ते डीडीसी साहब बी देन, ताकि इत्थूं दे लोकें गी बी मुआवजा मिली जा टैमा दा अपना, जेह्ड़ी 15 सालें दा बलगा दे न रोड दे बिच जमीन आई दी। ओह्दे बाद च इक साढ़े कोल फोटो आए दा ऐ, जगटी दा ऐ। एह् कुलदीप कुमार भान होर न, ब्लाक 141, लेन नंबर 23, फ्लैट 17। एह् थोह्ड़ा दिमागी तौर पर ठीक निं हैन ते एह् सानूं उ'नें भेजे दा कि एह् गुआची गेदे न बेचारे, 2 दिन दे लब्भा दे निं हैन। ते मोबाइल नंबर दित्ते दा उ'नें 7051080337, कि एह्दे पर अगर कुतै एह् लभदे न ते फोटो तुस दिक्खा दे ओ ते इं'दे घर आह्लें गी बी संपर्क कीता जा। बजगटी माइग्रेंट कॉलोनी बिच रौंह्दे न ते उत्थूं दा साढ़े दोस्त ने उ'नें भेजे दा कि कुलदीप कुमार भान होर न ते उ'नेंगी तुप्पेआ जा, फोटो बगैरा जारी कीते दा, मोबाइल नंबर बी उ'नें दित्ते दा। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे हे ते फोटो ते वीडियो जेह्ड़े असें तुसेंगी दस्से न। में जि'यां तुसेंगी पैह्लें सनाया, प्रोग्राम जेह्ड़ा ऐ साढ़ा, एह् तुं'दा अपना प्रोग्राम ऐ। इसी पूरा दिक्खना, लाइक करना, कमेंट करने, और खबर दे बिच जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे बिच इक मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर तुस अपने फोटो, वीडियो ते मुद्दे सानूं भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै।